लेकिन बाबा के दरबार में पूरा गांव एक साथ चला आता है। कभी कभी होती है ये भी चीजें। थे भी आगा? हाँ, मैं भी आगा। चलो कोई बात कोनी, अब राम राम करो, प्रणाम तो हो गयो। अच्छा, मैं सोचो मन्ने कि हरियाणो सै अर राम राम कोन चाले, प्रणाम कर लिया जी सु। नहीं, राम राम करो और वो भी खानदानी करो। खानदानी? हाँ। राधिका जी, खानदान का बीच में मत ले जाओ मन्ने। क्यों? क्योंकि आप जब जब खानदान की बातें करते हो, हमारे खानदान के तो चर्चे हैं चर्चे। तो सुना दो चर्चा। और मेरा खानदान को चर्चा तो बहुत कम सो। और? लेकिन आपका खानदान की तो ना जाने कितनी पीढ़ियां दर पीढ़ियां सुई चलती आ रही है। क्या कर दियो मेरो खानदान? अरे, तेरा खानदान में तो बहुत तगड़ा तगड़ा संत होएड़ा सा। कइयां? हैं? बताओ। बहुत महान महान हस्ती होएड़ी से। कुण? आपको आविष्कार करवाली आपकी माँ। क्यों, म्हारो आविष्कार कर गलत कर दी? ना, मेरी बात सुनो, बहुत बढ़िया करियो से। हाँ। पण सहयोग मेरे पिताजी को जो भी मैं। कम बोलो। अरे पागल हो रही जे, तन्ने ध्यान कोन्या के बीराम बाबा के पहली बार जोड़ा की जात मेरो डोकरो ही ले रहा हो तेरी माँ ने। अच्छा, अच्छा। क्यों के बीराम बाबा के चालो, बड़े टाबर मिले छे। जना मेरी डोकरी सोची, भाई, बियाई जी कोई अच्छी बात बता रही उसे। तो थाराली मम्मी मेरा बाप ने की कि देखो बियाई जी, मैं जाणू कोन्या, बहुत दूर पड़े से, हरियाणा में से। तो मेरो डोकरो साथ ले रहा हो, यानी मेरे बाप की भी बराबर की मेहनत से। गलत की के भाई? पर मेरी बात सुनो। हाँ, बोलो। मैं तो लास्ट में छू। क्या लास्ट में से? म्हार सु बड्डा तो और भी छे। अरे तो वो कोई और दूसरा बियाई को संजोग सो होगो, कोई जरूरी थोड़ी जो मेरो डोकरो बड़े। देखो, मेरी बात सुनो आप। हाँ। इसमें नाराज होने वाली बात नहीं है। आपकी माँ के अर मेरे पिता पैदा होबा में कुण कुण को संजोग जे, या बताओ थे तो। मेरे माता पिता का ही है। अच्छा। बहुत मेहनत करी। कुणने? डोकरा डोकरिया ने। अच्छा। कइयां? कइयां? पूछ बगैर हर चीज को बात पूछा कर। हाँ, तो मेरे माँ बाप ने सबसे पहले हमें पैदा करने के लिए 47 प्रयास। हैं? 47 प्रयास। 47 प्रयास करया? देवता ढोक्या थे, 47 देवता जार ढोक्या थे। अच्छा, अच्छा। देवता के ढोक खाई थे, 47 देवता के। अच्छा, फिर? जणा जार चार देवता को आशीर्वाद मिल्यो। चार देवता को? चार भाई पैदा होया। अच्छा, चार भाई जो थे। बड़ाई बड़ा को नाम काई छे? बड़ाई बड़ा को? हाँ। बड़ाई बड़ा को? हाँ। अड़चन। अड़चन। और क्यों धरियो? बड़ी मुश्किल से पैदा हुआ, इसलिए से अड़चन धरा है। अच्छा, और दूसरा को? दूसरा को नाम? हाँ। जबरन। जबरन। और क्यों धरियो? नसबंदी के बाद भी पैदा हो ग्वालो। और तीसरो? खुरचन। यो क्यों धरियो? आखिरी में बचा कुचा जो सोर समेट के एक साथ आ गया। कोई ढंग को भी छे काई? ये तेरे सामने खड़ा। नाम? RJ Tarzan. RJ Tarzan? हाँ। आरजे मतलब? राजस्थान। अच्छा, राजस्थानी टार्जन। अरे, आरजे की फुल फॉर्म को समझे छे कि तू? बताओ। एक हरियाणा और एक राजस्थान, एक दो ही राज्य हिंदुस्तान में इतने बड़े हैं, एक यूपी, सॉरी, माफी चाहता हूँ, यूपी से भी हैं। ये तीन राज्य हैं जिसमें खास तौर से राष्ट्र हित में जो जान देते हैं, इसलिए से बोलते हैं आरजे। अच्छा, तो थे राजस्थानी टार्जन छो? यस। आपका नाम राजस्थानी टार्जन है? अरे, नाम तो बहुत बड़ो से। अच्छा, पिताजी काई करे थाका? पिताजी? हाँ। मेरे पिताजी? हाँ, आपके पिताजी। मेरे पिताजी सर्जन। अच्छा, सर्जन छे। और दादाजी? विसर्जन। बहुत बढ़िया, पूरो खानदान ही बढ़िया थाको तो। आपको मालूम नहीं, हमारे खानदान में तो बहुत बड़ी बड़ी हस्तियां, लेकिन सबसे बड़ी बात, हाँ। आपकी माता और हमारे पिताजी का जब जब संगम हुआ, संगम का मतलब समझती है? मिलन हुआ। मेरी माँ को थाका पिताजी सु किया संगम होगो भाई? बहुत तगड़ो प्रेम छो, या बचपन की बात छे, आज की बात को। दोनों के इतरो घनिष्ठ प्रेम हो, चाहे गेबी राम बाबा को मेलो लागो या और कोई देवता को लागो, चाहे कालिस बाबा को लागो, दोनों को संजोग हो के बे दोनों एक जगह जार इकट्ठित होना है तो होना, तो मिलनो तो मिलनो, लेकिन संपर्क, ओ my God. किया हो तो? सही म्हारा पापा ने थाकाली मम्मी देखती और फिर? थाकी मम्मी का दोनों इंडिकेटर चालू होता, झपोक, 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 झपोक। और थाका पिताजी का? थाकाली मम्मी को इंडिकेटर देखर म्हाकालो डोकरो भी हेडलाइट नो झपोक, झपोक, झपोक। फिर? ओ राधिका जी, आज का जमाना में तो रामा श्यामा देखो, पहले तो कइयां होती। कइयां? पहले को तो राम राम तो यो सामने वाली पार्टी करती, एक बार बियाई जी राम राम। हाँ। अत्ता में म्हाको डोकरो करतो, बियाण जी राम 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 राम। आजकल सिस्टम अलग होगो। जै गलती से मेरो पापो दिख जाए, हाँ। और थाकी मामी को संगीत चालू हो जाए। कैसे? अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से, वाह की आवाज है। और कौन सा संगीत? जोर से। मैं तो चलूँ इश्क करूँ। अइयां। ओए! ए, कौन सी चाल सै? चाल नहीं है ये। तो? ये बैंड है, बैंड। कुण का यो बैंड? थाकाली डोकरी को गेर खत्म हो गई साइड को। हो मच जाए ये गदर, होश वाले भी मदहोश, आए रे नजर तेरी फोटो को। कुण की? किसकी हो सकती है? भगवान की। हाँ। तो? मेरा पापा की जवानी की फोटो। हर तेरी फोटो को पू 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 चपका लूं ब्याई फेविक्विक से। फेविक्विक? फेविकोल नहीं? क्यों? आई तो बात चने, फेविक्विक कहीं एक बार गलती से चिपक जाए तो फिर चमड़ी ले रहा हो, मजबूत जोड़ा हो सभी में। अच्छा, हाँ फिर जी। डोकरा जी काई करिया? डोकरो भी गाणो गा दियो। कइयां गायो? और राम राम कइयां को करियो, आजकल को राम राम देखो, सुनो। आजकल को राम राम है गो, थाकाली मम्मी करी, बियाई जी हाय। और म्हारो पापो करे, बियाण जी बाय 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 बाय। थाको मतलब हाय बाय में राम राम है गो। हाँ जी। पढ़े लिखे छो कई थे? बिल्कुल। पूरा? फुल इंग्लिश आती है। तो पूरी आवे सै? No problem. कहीं सु भी पूछ लियो। Oh, try to understand and come on the फाकी फाकी come on. कुछ भी। अरे तू पूछ तो सणी कुछ भी, कुछ पूरी भी। पढ़िया छो? No problem. Who are you? Oh, yeah, yeah, yeah. Who are you? हैं? क्या? Who are you? मन ध्यान कोनी। ते पढ़िया भी छा के? इंग्लिश मीनिंग म्हारी आली। तो या, या, या। I am not for पढ़ेड़ा लिखोड़ा, but nonsense come to going school. You are छड़ी की मिंगनी, I am बकरा, you are thank you, पट पट, you are under arrest. ओ काई जे? Degree diploma. अच्छा, सारा ही आगा। नौकरी लागेड़ो सूं। काई में? SBA। SBA को मतलब? स्वच्छ भारत अभियान। अच्छा, स्वच्छ भारत अभियान में नौकरी छे? हाँ। ट्रेनिंग कहाँ करी? जोधपुर। जोधपुर में कौन सी जगह? ARB institute Jodhpur. ARB की फुल फॉर्म? आसाराम बापू इंस्टीट्यूट जोधपुर। बठे जा ट्रेनिंग करी है? छोटी मोटी जगह तो आपणो पेपर ही को लियो। फाइनल पेपर कोड़ दिया? अंडा हरियाणा में ही हो जो। हरियाणा में कौन सी जगह? रामपाल महाराज की गुफा में। इंटरव्यू कुण लियो? इंटरव्यू? हाँ। राम रहीम बाबा ने। नौकरी कुण दियो? नौकरी मोदी जी। अच्छा, मोदी जी दिया? यस। स्वच्छ भारत अभियान? यस। काई करो छो? हाफ सीट सुरक्षा। मतलब? एहसास करो कि हम सीट पे बैठे हैं, बाकी नीचे कोई शतूना नहीं है। बंडे काई करो छो? उंडे साफ सफाई करते हैं। सुगला। ओए काम मिलियो कई? स्वच्छ भारत को मतलब यो ही से। अब एक काम कर दे, ज्यादा टाइम वेस्ट कोन करां आपां। पहले थाको डिपार्टमेंट बैठो चंडी, देख लग तू हो जाओ तो। मेरी मातृशक्ति। हाँ, कत्ती? मातृशक्ति। मातृ? अरे मातृ मतलब माता। ओ, माँ कभी पत्रा शक्ति। पितरा। हाँ। सीधा सीधा हाथ निकाल लो, जो भी माता रानी को मानती हो, सीधा सीधा हाथ निकाल लो एक बार। दिखी भी कोन री। दिख जाएगी, दिख जाएगी, कैमरा घुमा दे, कोना सही कोना। और आवाज भी इतनी जोर से काढ लीजो। बस, हाँ। देखो मेरी बात सुनो, हाथ खड़ो करो या मत करो, म्हाने बेरो पड़ जाए कि भाई अठे औरतां को पावर कत्तो है। मेरो ज्यादा से? बिल्कुल। आ देख ले, मेरो अंकल कह दियो कि भाई देख ले, मेरो को ज्यादा से। वो तो बार पतो पड़ोगो। आगला के तीनों तहसील में दौड़ाएड़ा से, पूरो कॉन्फिडेंस है। हाँ, वो जल्दी करो। तहसील भी बाहर दिख जाएगी। ओके। आवाज काढ लीजो। बोलिए जगदम्बा मैया की। देखो। एगो काम। अरे कोयल की जियां कूकी छे। अरे काकी कोयल जियां कोई बकरा बकरी छूट्या छे सुमारे सुमारे। अब देख मेरा बाप हो। ओहो, रिश्वतखोर। देखो, राजस्थान से आप लोगों के बीच में आपकी जूत्या ठातो आयो सूं माथा पे, इज्जत राख लीजो मेरी। हैं, जूत्या खाता है जो? अरे उठातो आयो सूं। अच्छा। हम मर्द लोग हैं, हमारी बातें तुम मत सुना करो। औरतें बोलो, बोलो। ये मांग खानी जात बीच में बोलती है, मांडे खराब हो जाता है। थासु काई मांग लिया? दोनी, ओहो, थाकने छोई काई, सब कुछ मां काई खाओ छो। वो बाद में बता दो, पहले जयकार लगाओ। एक बार जितने भी यहाँ पर बैठे हैं, जो अपने आप को ये मानता है कि मैं हिंदू हूं, दोनों हाथ खड़ा कर ले। बिल्कुल, जो हिंदू है दोनों हाथ खड़े करेंगे बिल्कुल ऊपर, और जो केपी राम बाबा का अपने आप को बेटा मानता है वो भी खड़ा करेगा, और जो राम रहीम का चेला हो वो नीचा रखे। दोनों हाथ ऊपर होने चाहिए और गर्व होना चाहिए कि हमें भारत इस भूमि पर, पवित्र भूमि पर जन्म मिला। एक बार दोनों हाथ सीधा खड़ा करके और जोर से जयकारा बोल, केपी राम बाबा की, बोल शंकर भगवान की, बोल शीतला बाबा की। ओए! इसको कहते, देख, शीतला, देख, बाबा। देख। अरे सुनो, सुनो।